तो सबसे पहले भाई सब ने हाथ जोड़ के राम राम। और उसके बाद जो फिलहाल मैं कल लाइव आया था, उसके बारे में बातचीत आज फिर दोबारा केपी जो है लाइव आकर उसने फिर चीज़ें बोली हैं। तो उन्हें चीज़ां ने मैं एक बार ही और बता दूँ। सबसे पहले तो सारा ही उसने झूठ बोल्या, उसके अलावा उसने बात जड़े ते शुरू करी, ओड़े ते टॉपिक डाइवर्ट कर दिया। ठीक है, टॉपिक डाइवर्ट करके के कह दिया उसने कि भाई, हाँ, कि भाई मैं कंट्रोवर्सी करना चाहूँ, मैं मेरा गाना चलाना चाहूँ, मैं मेरा गाना चलाने खातर लाइव आया हूँ, मेरे गाने कोन चाल रहे। तो भाई इन बातां पे क्यों आवे है? किसके गाने चाल रहे, किसके नहीं चाल रहे, सब ऊपर आला के हाथ में है। ठीक है, मेन बात जो थी उस बात पा। फिर तू न्यू कहे कि यो इंटरव्यू, जो मेरा पॉडकास्ट है, यो 6 महीने, 8 महीने पुराना था। और फिर जो तू इतना बड़प्पन दिखाण लाग रहा है, रील गेड़न लाग रहा है, तू बताण लाग रहा है कि भाई न्यू हो गया, न्यू हो गया, तो अगर तने आना था ना, लाइव आना था और तने अगर बात खत्म करनी थी, तो तने एक बात कहनी चाहिए थी कि भाई यो पुराना था और फिलहाल जो मेरे विचार हैं वो इसे नहीं है, जो उस टाइम मैंने बोल्या वो मेरी गलती थी, या मैंने दो भाइयां के आपस के बीच की बात नहीं पब्लिकली करनी चाहिए थी। और प्लीज उस क्लिप ने ज़्यादा वायरल ना करो इब, और आगे ते हम दोनों के बीच में ऐसा कोई गलत वो नहीं है। तो जद मैं तेरा मानदा कि तने हाथ बढ़ाया है। दूसरा, मैं तने फॉलो कोन करदा, तो मन्ने बेरा कोनी कि तने के घाल्या था कि भाई क्लिप वायरल ना करो या करो, उसका ही मन्ने कोई कोन बेरा। तीसरी चीज कि भाई इसा तू कोई सिद्धू मूसेवाला कोनी कि तेरे गैल कंट्रोवर्सी करूंगा तो मैं के बेरा कैड बड़ा बन जाऊंगा या कुछ वो करूंगा। ना मैंने कंट्रोवर्सी करी, ना मैंने कदे पहला करी, ना मैं ईब करदा। आज भी मेरा यो लास्ट लाइव है इस बारे में। सिर्फ मैं उनकी केयर करूं जो मेरे ते प्यार करे हैं, जिनके पास ये गलत मैसेज जा रहा है कि भाई मैंने किसी का गलत करया, उनको सफाई देने के लिए, उनको चीज़ें बोलने के लिए लाइव आया हूँ भाई। और मैं भूल जाऊँ थोड़ा सा, सॉरी उस चीज़ खातर, लेकिन तने ये बहुत गलत आज फिर बातें बोली कि मेरे गाना करके इतने व्यूज ले जाओ। ऊपर आला के हाथ में भाई, मैंने तो कदे कोन बोल्या कि दबिया नहीं करदे, मेरी करके चाल्या। तने हर जगह या बात बोली कि तन्ने वो चला दिया, तन्ने मेरे बात, तू के वो था कि तू मेरा प्रोडक्ट है और ये सब बातें। तो इतनी नीच बातें मत करे भाई। तने एक बात और ठीक कही कि तेरा और मेरा कोई मेल कोनी, कोई स्टैंडर्ड मैच कोनी होंदा, इसे करके कोनी होंदा, क्योंकि तू कितनी भी नीची बात कर सके है, मैं ऐसी नहीं कर सकदा। तन्ने मेरे बाद में फिर तन्ने इसे क्यों कोनी करे भाई, तन्ने और तैयार और प्रोडक्ट रेडी कर, तेरा खुद का के सिस्टम है फिलहाल, तू खुद इसा बने ना, खुद इसा करके दिखावर कि हाँ भाई तन्ने मेरे ती भाव ए कोन देना था। क्यां की कंट्रोवर्सी करूंगा भाई तेरे गैल? मैंने उस टाइम वो चीजें इग्नोर करी थी। मैं क्या छोड़, कोई ना, इनने बोल दी, that's it, इसने बोल दी, कोई ना, ठीक है। ये वो चीजें वायरल होने लग रही थी, मेरे लोग मेरे ते जवाब मांगे थे। अगर मैं अभी भी चुप रहता तो भाई मेरे ऊपर उंगलियां उठती और मैं सारी उम्र तक मतलब गिल्टी फील करदा कि मैंने क्यों कोनी मैं उस टाइम में बात बोल के ना वो करी। तन्ने तो जो सवाल ठाणे थे वो ठा के तू तो एक साइड होया था। और दूसरी चीज, मेरे और तेरे पेशेंस की बात बता दूं तने कि मेरे अंदर कितना सब्र है, मैं कितना ठंडा खाणिया हूं कि मैं तो तेरी वो क्लिप देख कने 6 महीने, 8 महीने, साल पुराना जो तू पॉडकास्ट कह रहा है, मैं तो तेरा वो 6 महीने, साल, 8 महीने पुराना पॉडकास्ट देख के आपा वो करके बैठ गया, शांत होकर बैठ गया। मैं कहा चलो कोई ना, ठीक है। लेकिन जद मैंने तेरे बारे में कुछ बोल्या ना कल रात ने, जद मैंने तेरे बारे में कुछ बोल्या तो तेरे पे एक रात कोनी कटी, तू अगले दिन सवेरे लाइव आया, ठीक है। तो भाई ठंडा खा के दिखा, फिर मानूं। बात बड़ी बड़ी मारनी बहुत आसान है। जो तू इतना बड़प्पन दिखाण लाग रहा है, रील गेड़ है, उसके नीचे कैप्शन किए हुए हैं और वो ऊपर रील गेड़ का सपोर्ट भी दिखा दे, साथ में मन्ने नीचा भी दिखावे। मैं तो बहुत ठंडा खाया भाई। तो मैं ना तेरे ते फेम चाहता। दूसरी चीज, एक मेन बात और कि लाइव आया, उसमें लिंक, मैंने गाना का ऐड वो कर, लिंक कोन डाल रखा मैंने कोई भी उसमें, मैंने सिर्फ गाने का नाम लिखा, what you need, क्योंकि मैं गाना खातर लाइव आया था, मैं कोई स्पेशल तेरे खातर लाइव कोनी आया था। मैं अपना गाना खातर लाइव आया था, मैंने अपना गाना प्रमोट करना था। मैं हर बार जद भी ऑलमोस्ट मेरा गाना आवे, स्पेशली अगर मैं मेरा चैनल पर करूँ हूँ या कोई भी मन्ने ऐसा लागे है, टाइम लागे है चीज़ में कि भाई मैं अपने लाइव आके वो कर लेऊँ, तो मैं जरूर लाइव आऊँ हूँ। तो मैं अपना गाना खातर लाइव आया था। उस बीच में किसी का सवाल आया था और वो ऑलरेडी मेरे धोरै मैसेज बहुत आने लग रहे थे। मैं खुद भी शॉर्ट्स देख देख के यूट्यूब पर परेशान था कि इतनी सब बातें क्यां तै बोली जाण लाग रही मेरे खातर। और वो हर कोई होगा, खुद ने भी तने देख लिया ना, तेरे बेचैनी हुई, तने रात ना मन्ने कुछ कह्या तो तू सवेरे उठदे उसका जवाब देण आया, है ना? अगर तने जवाब देणा, तने यही कहणा था कि भाई मेरी वो पुराणी क्लिप थी, अब मेरे विचार ऐसे नहीं है, मेरे तै जो भूल चूक या जो भी मेरी बात हुई, अब मैं उन सब चीजों को खत्म करना चाहता हूँ, that's it. और अगर मन्ने कुछ चीज शुरू करनी होंदी, मन्ने कंट्रोवर्सी शुरू करनी होंदी, तो तेरे तै पहला पॉडकास्ट मेरा था। सेम बंदे ने मेरे से सेम सवाल पूछे थे, मन्ने तो कोनी फुट्या, मन्ने तो कोनी किसे ती कुछ कही, मन्ने तो ओड़े एक ए बात कही कि जिस आदमी गेले मेरी जो चीज थी, मन्ने उसती फेस टू फेस बोल दी, मेरी तरफ तै बात खत्म। लेकिन तन्ने इतनी सब बातें बोली तो उनका कितना असर होया लोगां के ऊपर, ठीक है? तो ये बातें, एक यो ऊपरा नै मुंह करके थूकणा बंद कर कि भाई तन्ने मैं बणा दिया या तन्ने वो कर दिया। मैं इन चीजां पे भी नहीं जाणा चाहता। दूसरी, अगर तू इतना ही वो है तो भाई और अपणे और गल्ले के और भाइयां ने जिनने सहारा की जरूरत है, उनने सपोर्ट कर, उनने ठा, उनके करवा 150-150 मिलियन के गाणे। दबिया नी करदे के अलावा मन्ने तेरा गाणा बता दे कोई 150 मिलियन हो रहा हो, जो तू कह रहा कि मैं अगर तेरे तै आज गाणा मांगण आऊंगा तो मेरा काल नै 150 मिलियन तू करवा देगा। और रही बात मेरे गाणे चल रहे हैं, कोनी चलदे, तो उसका जवाब तने खुद ने दे दिया। उसका जवाब तने खुद ने दे दिया कि भाई, अब तने कह दिया कि हाँ, मैं तकड़े घर का हूँ, मेरा यो स्टैंडर्ड है, मेरी ये चीजें हैं, तो फिर मन्ने के फर्क पड़ेगा भाई, गाणे चालो चाहे ना चालो। ये चीजें छोटी चीजें हैं भाई। सब तै पहले इंसानियत जरूरी है, सब तै पहले भाईचारा जरूरी है। गाम का भाई है, इस चीज की बहुत रिस्पेक्ट राखी मैंने। 4 साल तक मैं इसे करके कोनी बोल्या कि गाम का भाई है, अच्छा कोनी लागूंगा बोलदा, लोगां ती स्वाद देंदा अच्छा कोनी लागूंगा, पर इब लोगां के स्वाद लेण लिख राखे तो भाई मन्ने बोलणा पड़ेगा, नहीं तो फिर मैं सारी उम्र तक नीच तो कोनी कुहाऊं, है ना, अगर मन्ने कुछ माड़ा नहीं करया। और दूसरी चीज, उसके बाद के गाणे भी गिण सके भाई तू। नाम तेरा गाणा मेरा खुद का लिख्या है, तेरा कोनी लिख्योड़ा। झोटे गाणा मेरा खुद का लिख्या है, तेरा गाणा तेरा कोनी लिख्योड़ा। रोज गार्डन मेरा खुद का लिख्योड़ा है। चूरमा मेरा, जो तू कह रहा है कि मेरा 1.5 साल तक, 2 साल तक गाणा कोनी चाल्या, मेरा 6 महीने पहला चूरमा आया है अपने चैनल पे, ऑर्गेनिक 5 मिलियन के आसपास व्यूज उस पर हो रहे हैं, 4-5 मिलियन जो भी हैं। तो मेरा तो भगवान की दया ठीक चल रहा है, मैं शुक्रगुजार हूँ। ना मैं न्यू कहंदा कि भाई मेरी वजह तै दबिया नी करदे चाल्या, ना मन्ने आज तक कदे किसे आगे कही ऑन कैमरा, ऑफ कैमरा, मन्ने कदे नहीं कही भाई, ठीक है ना। मैं इन रोले रबद्यां में पड़कर राजी, ना मैं तेरे गैल कंट्रोवर्सी, भाई कंट्रोवर्सी मैं नहीं करना चाहता, ना मन्ने कदे करी किसे गैल। जो तू कह रहा कि तने इतनी पुरानी बात कर राखी थी, तो वा इतनी पुरानी वायरल फिलहाल होण लाग रही थी भाई, मेरे ऊपर सवाल फिलहाल उठण लाग रहे थे। उस टाइम तो मन्ने देख के ना मैं शांत होकर बैठ गया था। अगर मन्ने बोलणा होंदा तो तेरे कहण का मुताबिक तो मेरे गाणे 1.5-2 साल तक कोनी चल रहे, और तेरा पॉडकास्ट 6 महीने, 8 महीने पुराना है, तो फिर मन्ने इसका मतलब पहले बोल लेना चाहिए था। अगर तू इतनी वायरल करण की क्षमता राखे है। और भाई, मेरा भी तेरे से कोई जमीनी जायदाद का कोई रोला, कोई दादा लाई रोला, कोई ऐसा वैर नहीं है। हाँ, तो एक के जड़ के, है ना, एक के पेड़ के वे हाँ पा। तो ये हंकार में इतनी बड़ी बात बोलनी बंद कर के तेरा बणायोड़ा और उसका बणायोड़ा और उसका वो करोड़ा। मैं ऑलरेडी अपनी भगवान की दया तै मेहनत करण लाग रहा था, बणाया मेरे ती मेरे माँ बाबू ने है, मेरे प्यार करण आळा ने बणाया है, मेरी मेहनत ने बणाया, अगर मैंने थोड़ी बहुत करी होगी तो। और जो तू कह रहा है कि फल मेहनत का लाग्या करे तो, और नीत के, फल नीयत का लाग्या करे, तो उसका सबूत भाई उसे टाइम तमने मिल गया था, तने मिल गया था कि तेरे तै न्यारा होए पाछे मेरे कै गाणे चाले, ठीक है। और मन्ने सही में, मैं आज भी भगवान की, मतलब अपने और के माँ मूँ की कसम, और मैं तेरे जैसा झूठा आदमी खातर अपनी माँ की, अपने घर की कसम नहीं खाऊंगा, ठीक है। मन्ने अपना काम तै मतलब है, अपनी जिंदगी तै मतलब है। मैं सुख की दो रोटी खाकर आराम तै टेम पे सोणी या टेम पे उठणी आदमी हूँ। जो मन्ने जाणे है वो सारी इन बातां ने भी जाणे है। तो प्लीज भाई, अगर तने संदेश देना था तो प्यार प्रेम का देना था। तने ये इतनी कमियां गिणा के, इतना नीचा किसे ती वो दिखा के, फिर तो वो करके, फिर वो मत करे। और जो मैं कल वा बात कह रहा था कि तेरी रोण आली आदत कोन जावै, वो तेरी सही में कोन जावै। तू आज फिर ये गेम खेल गया कि मैं गरीब घर का बालक हूँ, तेरा यो स्टैंडर्ड है, तेरा वो। गरीब घर का बालक ही भी कुकर गरीब घर का रह रहा भाई। तने 150 मिलियन का गाना मेरे ती दे दिया 4 साल पहले, उसके बाद तने खुद खातर भी तो कुछ करया होगा। अगर नहीं करया तो तेरी बहुत गलत बात है। 4 साल में पाछे भी तू गरीब घर का बालक है, पहला भी तू गरीब घर का बालक था। तो भाई मैं सब तै पहले तो के सारी ये बात होगी ऑलमोस्ट, मैं ज़्यादा चीज़ां ने नहीं बढ़ाऊंगा। मेरा यो लास्ट लाइव है इस टॉपिक के ऊपर। मैं आज के बाद कदे तेरा जिक्रा नहीं करूंगा भाई। गाम का भाई है, प्यार प्रेम तै रह, तन्ने रहना है तो आपां उसके बाद भी आपां इकट्ठे खेले भी हाँ। मन्ने कदे किसी चीज़ पर तेरे ती कोन टोक्या कदे भी। बिंटू गैल भी खेलूं क्रिकेट, तेरे गैल भी खेलूं, इब भी क्रिकेट खेल के आया हूँ मैं, इसे करके थोड़ा लाइव आने में भी लेट हो गया। तो मन्ने कोई मतलब कोनी भाई, मेरा भगवान की दया ते ठीक चाल रहा है काम। मन्ने नू मत बताओ कि तेरे गाने कोन चाल रहे, मतलब मेरे गाने कोन चाल रहे, मैं इस करके तेरे गैल वो कर रहा हूँ। मन्ने कोनी जरूरत भाई, मेरा जो भगवान की दया ते जो दाल रोटी है मेरे आपे चालें जाओगी, आपे हो जाओगी। बाकी मैं अपने गाम गुआंढ के भाइयां तै माफी चाहूंगा जो ये सब इतना जुलूस काढना पड़ रहा है चीजां का, पर I hope कि आप सब मेरा भी पक्ष समझोगे कि मेरे ते भी बहुत गलत गलत बोल्या गया। जो मैं अपनी 10 साल तै जो मेहनत करण लाग रहा, जो मैंने अपनी इमेज बनाई, जो भी मेरा थी चीजें, वो बहुत गलत गई हैं उस एक वीडियो की वजह से। इसको माफी मांगनी चाहिए थी उस चीज की, और जबकि वो आपसी और आरोप लगा रहा है और नू कर रहा है कि मेरा बना दिया मन्ने। तेरी रीलां तो भाई तू तेरे गाने चला ले लाडले भाई, तू अपने गाने चला ले, मेरे भगवान चला देगा, मेरे जिस दिन मेरे लिखे होंगे उस दिन चाल जाओगे। तो नू मत शो करे कि तने ऐड बड़ा वो कर दिया और वो हो गया। अच्छा, दूसरी बात रही विवेक सिनेमा भाई, आला भाई खातर कमेंट आ रहे। सुबेरे भूपेंद्र का मेरे धोरे फोन आ लिया, उससे बात होगी, that's it. मैंने उससे भी यही कही कि मैं ज्यादा माथा कोन मारूं, मैं तने अपनी बात कही, मैंने अपनी बात कही, that's it bro. मेरी तरफ तै कोई एज सच कोई इंटेंशन नहीं है कि मैं भी इस बात का बतंगड़ बनाऊं, ना मन्ने कुछ वो चाहंदा। मेरे सुनने वाले, मेरे ती प्यार करने वाले बहुत हैं, मन्ने उनकी चिंता है, अपने घर की चिंता है, that's it. बाकी मेरे ज्यादा ध्यान कोन, जितनी बातें थी मैंने कवर करी, और बस यही उम्मीद है कि भाई आप समझोगे सारे मेरी बातां ने कि मैं कंट्रोवर्सी में पड़निया और मैं इस तरीके का काम करनिया आदमी नहीं हूँ। मेरे गैल तो कोई हूँ भी कई बार किमें बात हो जाए तो मैं कहूँ भाई, अरे भाई मैं तो रोमांटिक गाने गाने आदमी हूँ, मैं कोनी फालतू की चीजां में पड़्या करदा। तो सीरियसली भाई, आप सब ने बहुत सारा प्यार, इतनी शांति तै बात सुनने खातर मैंने अपनी बात रखी। और मैं अब इसके बाद चाहे वो कुछ भी कहो, किसे भी उस पाओ, किसे भी हद तक वो करो चीज़, मैं कदे दोबारा इस टॉपिक के ऊपर लाइव नहीं आऊँगा। और तेरे गाने तने मुबारक भाई, तू अपने गाने कर, बढ़िया ढाल कर, जोर लगा के कर। दूसरी एक छोटी सी बात और रहगी जो तने कही कि भाई तने सदा सपोर्ट करी, तने वो करी। देसी हाँ जी गाना मई में आया था मेरे हिसाब में, मई 2021 में, जो तू कह रहा देसी हाँ जी गाने की बात कर रहा था। एक रील तक कोनी शेयर करी, गाना चाले पाछे क्लेम करया तने कि वो तेरा गाना है, ठीक है। उससे पहला तू रुपये लेके चुप होके बैठ गया था। एक रील तक गेड़ी हो, एक पोस्ट गेड़ी हो, एक स्टोरी लगाई हो कि देसी हाँ जी गाना तने वो कर रखा है। लेकिन ठीक है, अपने छोड़ो सब बातां ने, सबने बहुत सारा प्यार प्रेम भाई, और जय राम जी की भाई। मैं आज के बाद इस टॉपिक पे नहीं कदे लाइव आऊंगा। ये भी एक क्लिप लास्ट है मेरी तरफ तै, आप इसने सुनो, डिलीट करो, जो करना है करो, जड़ा जो चढ़ानी है चढ़ाओ, मन्ने कोई मतलब नहीं। और सब तै प्यार प्रेम भाई, आप सब लोग भी प्लीज समाज में थोड़ी सी पॉजिटिविटी फैलाओ, नेगेटिव चीजां ने इतनी ज्यादा हाइप ना दिया करो, क्योंकि ये चीजें बहुत थोड़ी भाई। और मैं तो उसने कलाकार ही कोन मान्या करदा उस आदमी ने जो कि नेगेटिविटी फैलांदा हो समाज में। अगर मैं खुद पे भी मन्ने बड़ी वो महसूस हो रही है कि मैं के के काम करने लग रहा हूँ, पर मन्ने मजबूरन करना पड़ा, तो इस करके माफ़ी। और भाई सब लोग हंसदे बसदे रहो। दूसरा, तू मेरी कला की तारीफ करया तो मैं भी बताऊं कि मन्ने भी कदे आज तक तेरी कला के बारे में नहीं बोल्या भाई। तू अच्छा लिखे है, बढ़िया काम कर रहा है, अपना करदा रहो। अच्छा लिखे, नुए गाने लिखे जे, करें जे चीजां ने, अच्छा राइटर है। मैंने भी कभी ये नहीं बोला कि भाई तेरी कलम में दम नहीं है। ऑन स्क्रीन, ऑफ स्क्रीन, किते भी अगर मेरे तै कड़ियां किसी गैल बात हुई तो मैंने कदे थारी बुराई कोनी करी, ठीक है। तो चलो, I hope आप सब समझे होगे कि मैं क्या कहना चाह रहा था। बाकी सब ने राम राम भाई।